बोल सेवालाल महाराज की जय। आदिशक्ती महाराज की जय। श्री रामराव महाराज की जय। सते सामका माता की जय। जेरे सारू। हा बा। प्रथम जो हा, हा। पाने पर हा। छो खरो विघ्न टाळेवाळो। हा, हा। असे विघ्नेश्वरेन। हो। छो शास्त्र 18 पुराणेर माई। हा, हा। पेले पाने पर तारो नाम। हा व। जे गणेश ध्यान किदे भागतो विघ्न टळे, विघ्न जे टळे। ओरे सारू दी शब्द माई बोल, हाक मारा, हाक जे मारा। हे तू पार्वती रो बाळ, गळे मा घालू फुले माळ। हे तू पार्वती रो बाळ, गळे मा घालू फुलेरी माळ। आज शेवंतराबाई हा, हा। गणदू गणदोरे थे आपण गोविंद महाराज ये आमेले छे। हा, हा। ओरे सामळे राखीप आपणे जेरे सारू। हा वा। गोविंद महाराज काई कोई एक जमाई पर्यंत वात अर्दावगी। हा, हा। घणदाडेर माई जमाई। हा, हा। सासू कर पामणा आवगो। आवगो, आवगो। आय भा करगो तो। हा, हा। आज जमाई आज करताणी पहिला दाड। हाव। आचो वारू करताणी एक दाड कुकडी काटना के, बकरा काटना के। हा, हा। एक दाड तो होळगी करन घालना की। घालना की, घालना की। जमाईन मजा लागी। लागी। चार दाडे, आठ दाड रेगो। रेगो, रेगो। 8 दाडेती 15 दाड रेगो। हाव। पछ ससरो केला को आज जाय, सवार जाय। हा, हा। पण जोकन कु कछ। काई कछ? कछ कछ? जमाई कछ काई जोकन। होय के नी? के नी। हाव। पण मर्यादे माई डग जाणो। हाव। कारण पछ हा, हा। एक महिना दाडो रेगो। रेगो, रेगो। पछ हा, हा। ससरो काई को, ये हनु जाईन वको। हा, हा। पछ एक दाड मालकाणे काई क्यो? काई क्यो हो? देख कला बस फीक दाळ रांध। हाव। आज काई कर? फीक दाळ रांध। फीक दाळ रांध। हाव। ओर माई घाल मत लूण। लूण। पछ हा। अडगी करना की। करना की। पछ हम ससरा जमाई दो कनकन बे जमाचा जेवणे। हाव। पछ जे टेमेर माई। हा, हा। म शेरेंग अंसर कोळ पाडू छु। हाव। पछ जे टेमेर माई तोन पूछू छु। हा, हा। दाळे माई लूण का घाली कोई कर के ते खम चिमणी वाला जन भाटम जो के दिनो। हा, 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 हा। जना ठीक छ, पर ससरा जमाई बेसगे कनकन। बेसगे, बेसगे। पछ घाल चुरन बाटीन घाल नाकी। घाल नाकी। पछ ससरो शेरे अंसर कन कोळ पाडली काई। हा, हा। पाडते खमात है। हा, हा। ए, काई है? खाली कोणती केते खमक पाकती माई सोटा रा उडकला। हा, हा। सोटा लेलदो, आवडा केते खंत बिचारी चिमणी वाला दिन भात हासगी। हावा, हावा। पाकतीर माई जमाई छ जन सुरू करना कोण काई। हा, हा। सुरू करना को तो तोरा कुचो। हा, हा। नायक म छू तार जमाई, छू तार जमाई। अम्माई लूण का घाली कोणती, ए जमाई खारो छ। हावा। दाळ लूण का घाली कोणती, जमाई ठोकरो, ठोकरो। ठोकरो। जे सारू म कुचू घण दाळ रो मत, हा? हा। बामण जाय तो तीन दाळ रो, तीन दाळ पर डगर जाओ। हावा। घण दाळ रे तो ई सोटा पडत जमाई लो। पडत। हा कोनी? हावा। जे सारू। हा, हा। आज एक दी शब्देर माई आपण भजन समाप्त करा जेरे करता। हा, हा। ई समाजेन सेन मालूम छे। हावा, हा। का? हा, हा। मराठीम के मले तो माहेर का साडी। साडी, साडी। आपण गोर माटीर माई। हा, हा। याडी मरगी, याडी रे हातेरो घाघरो। घाघरो। आज तमार बेटी जो याडी काकी दादी उने पूर पुण्यतिथि। हा, हा। आज ये काकी दादा बेटे जे रे। हा, हा। मार माता पिता, ये जो सेवालाल जेतालाल महाराज सामकियाड़ी जेतालाल। हा, हा। इनर पूर पुण्यतिथि। हावा। आज जगेर माई जो करोत खर नाम उनेरो छे। हावा। करताणी दी शब्देर माई आपण भजन समाज कराचा। हा, हा। जेरे करता। हा, हो, हो। आज जो गरीबे छोरी तुकारामेर सामकियाड़ी। हा, हा। काम करेन जामेली। जामेली। जे सारू जो खरोज खर नानकी श्वेती फुलूच्या मेती ना याडी स्वर्गवासी मिली ती। वेगी ती, वेगी ती। जना बापे सेवा करी तू। हावा, हावा। इते नेमून हांगोळी करान जो धोती धोले नावे। हावा। एक दाण जो खरोज खरे। हा, हा। तारी तांडे छोरी माथे पर ओढणी रे गोळा हेगी। हा, हा। जना बापेन केला बा। हा, हो। ये छोरी कतीतरी कामेन जारी छे। जारी, जारी छे। म कामेन जाऊ, कामेन जे। जाओ, जाओ। जना तुकाराम केला को बेटा। हा, हो। उनेर याडी छे। हा, हा। उनेर दादी छे। उनेर बाप छे। उनसे वाया ती तेवा दी रमाई जो आछो आछो कपडा पेर मेली छे। पेर मेली छे। तोन बेटा तारे नसीबेर याडी छेनी। छेनी, छेनी। फाटो तुटो कपडा। हा, हा। तो कामेन जाय छेनी, जाय राजा। छेनी। ए टेमेर माई जो खरोज कर सामकी याडी, याडी आठवण कीधी। हा, हा, हो। आठवण करताणी आखीर माई धार चालगी। चालगी, चालगी। आणि बापेन केला है। हा, हा। काई करन खरो रे बा। हा, हो। ए याडी छे। हा, वा। आणि नसीबेर माई याडी छेनी करान। हा, हा। उंदर जो सामकी याडी काई केरी छे। काई केरी छे? ए याडी रे।